ना घर तेरा, ना घर मेरा। वाह भैया। अरे चिड़िया करे बसेरा। अरे जाना था गंगा पार। वाह, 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 वाह। तो प्रभु केवट के नाव खड़े। खड़े, खड़े, खड़े। कभी कभी भगवान को भी, अरे भक्तों से काम पड़े। भैया गेंदलाल। वाह भैया। भगवान के भजन करना बहुत जरूरी है भैया। हाँ भैया। 24 घंटा में एक बार भगवान के भजन करना है, हाँ जी। तभी शरीर के उद्धार होही मोर भैया। सही कहना है गुमान। सही बात है मोर भैया। ये सरहा शरीर के कोई ठिकाना कोई ठिकाना नहीं है गेंदलाल। गुमान। हाँ। भगवान के भजन ला सुने बर, हाँ। समझे बर, हाँ। ये सरहा शरीर ला बहुत कष्ट उठाए ल पड़थे भैया। सही बात है भैया। तब जाके कोई भगवान के भजन सुने बर मिलथे। मिलथे मोर भैया। अउ भगवान ह घला दर्शन देथे। दर्शन देथे। तो भगवान के भजन तैं सुना डरे। सुना डरेंव भैया। मोर बाँचे हे। तोर बाँचे हे। चल सुन भैया। चल सुना दे भैया। अरे तन मन धन सब अर्पण कीन्हा। अउ परम गुरु परमात्मा चिन्हा। निर्मल मन जन सो मोहि पावा। मोहि कपट छल चित्त न भावा। तब कोई भगवान तोला दर्शन दे सकते हैं। सही बात है मोर भैया। हे भैया। हाँ। जल से पतला कौन है? कौन है? जल से पतला कौन है? कौन है? कौन भूमि से भारी? भारी। वाह मेरे भैया। कौन क्रोध से तेज है? कौन कल से भारी? जल से पतला ज्ञान है। वाह मेरे भैया। पापी भूमि से भारी। क्रोध अगन से तेज है और कलंक काजल से कारी। वाह मेरे भैया। गुमान। हाँ मोर भैया। ये तन के कोई ठिकाना नहीं। कोई ठिकाना नहीं है भैया। ये चोला के कोई भरोसा नहीं। कोई भरोसा नहीं है मोर भाई। अरे तन के नहीं है। नहीं है मोर भरोसा मोर भैया। अब ये ठिकाना, ठिकाना। सही बात है भैया, ये तन के नहीं है ठिकाना गा। अब ये चोला के नहीं है भरोसा मोर भाई। सही बात है भैया। तन के नहीं है ठिकाना, ठिकाना। तन के नहीं है ठिकाना, ठिकाना। चोला के नहीं है रे भरोसा मोर भाई। माटी के ओढ़ना, माटी के चखना, माटी में लगे जाना। वाह मोर भैया। माटी के ओढ़ना, माटी के डसना, माटी में लगे सिराना। माटी के ओढ़ना, माटी के डसना, माटी में लगे सिराना। माटी के ओढ़ना, माटी के डसना, माटी में लगे सिराना। ले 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 ले, खा ले पी ले, एक दिन सबो ला जाना। वाह भैया। वाह भैया। ले ले ले, खा ले पी ले, एक दिन सबो ला जाना। ठिकाना। भैया। अरे तन के नहीं है। वाह मोर भैया, ये तन के कोई भरोसा नहीं है मोर भैया। अब ये ठिकाना, ठिकाना नहीं है ठिकाना मोर भाई। अब चोला के नहीं है, अब भरोसा मोर भाई। तन के नहीं है ठिकाना, ठिकाना। चोला के नहीं है भरोसा मोर भाई। तन के नहीं है ठिकाना, ठिकाना। चोला के नहीं जब तोला मैं देखथों गुमान, हाँ मोर भैया। मन कुमलाए रहिथे। सही बात है भैया। मन उदासी रथे। रथे मोर भैया। अइसे कोन से तोर शरीर में दुख हे मोर भाई? हाँ मोर भैया। बांटे के लइक बात होही बांट सकथों। हाँ। बताए के लइक बात होही बता सकथों, कहीं तोर शरीर में दुख हे मोर भैया। भैया गेंदलाल। हाँ। लकड़ी के घुनिया ला दुनिया देखथे भैया। हाँ भैया। ए शरीर के बीमारी ला दुनिया नहीं जाने मोर भैया। नहीं जाने भैया। चिंता मोला हे भैया। हाँ। दू झन लइका हे भैया। हाँ भैया। बड़े के नाम हे गंगा। वाह भैया। गंगा ला जनम दिस ओकर माँ। हाँ भैया। दुनिया ले चले गे भैया। ओहो। तोरे जइसे सियान मन कथे। हाँ। भैया गुमान, एक झन तोर लइका नानचुक हवे। हाँ भैया। रांधे गढ़े में कम से कम महतारी अउ बेटी हव तुमन हा। हाँ भैया। कम से कम कोनो जगह ले बना के ले लाते। हाँ, हाँ। तुंहर घर के किरवार चलतिस किहिस भैया। हाँ, हाँ। ओइसने सियान मन किहिस त मैं बना के लाएंव भैया। वाह भैया। जमुना नाम के लड़की ला जनम दिस भैया। हाँ भैया। साल भर में वहू दुनिया से चले गे भैया। वाह भैया, वाह। लइका मन जौंजर हो गे हे, शादी के योग्य हो गे हे भैया। गुमान। हाँ। आज हमला मालूम हो गे भैया। हाँ। दोनों लड़की शादी के योग्य में हो गे हे। हो गे हे भैया। लोग लइका मन बाढ़ जाथे तो माँ बाप ला गरू लागथे गा। गरू लागथे भैया। माँ बाप के कोरा ले उतरथे त फेर माँ बाप ला हरू हरू लागथे भैया। हमर गांव में बहुत से कुछ सारा सगा आइन। आइन। पर हम का समझेन? हाँ। हमर गांव में लड़की नहीं हे। सही बात हे भैया। सब लड़की उठ गे। हाँ। अइसे हमला कुछ महसूस हो पड़िस भैया। सही बात हे भैया। आखिरी में एक झन पढ़े लिखे मास्टर हो कहा हे। हाँ। आइस, कोन जनी ओला लड़की मिले हे, हाँ। कि नहीं मिले हे, हमला अभी तक के कोई पता नहीं हे भैया। अच्छा भैया। पर आज तोर घर के बात ला हम समझ गेन भैया। हाँ भैया। मैं आज वो तत्काल वो सगा घर जाके मैं पता लगात हूँ। हाँ। अब वो सगा ल मैं आपके पास में भेजत हूँ। भैया। हाँ भैया। ए गरीब के धरो पुकार ल सुन लेबे भैया। मोरो लइका बाढ़ गे, ओकर चिंता फिकर ज्यादा रथे गेंदा। ते चिंता मत कर गुमान। हाँ। मैं आज ही तत्काल जाके मैं वो सगा ल आपके पास में भेजत हूँ। ठीक हे भैया। साहेब, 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 साहेब। चलो गा। लइका मन जौंजर हो जाथे, वाकई में माँ बाप ला चिंता रथे। कहा गंगा, ए गंगा। कहाँ जाथे, कहाँ आथे, लइका मन घर में रहिबे नहीं करे, दरवाजा ला खुल्ला करके चल देथे। काकर सहेली गा बइठे हे, का करे हे, अभी तक से पता नहीं हे। ए गंगा। का होगे बाबूजी? पाँव परत हों गा। खुश रह बेटी। ती कहाँ गे रहे बेटी? मोला केहेस बाबूजी, हाँ। ए दे, ओ दे खार डहन धान लुवई चलत हे, त बनिहार मन सन उती धान लुवत रहे हों गा। अब मैं कहाँ हे गंगा कहिके तोला चिल्लात रहे हों बेटी। हाँ बाबूजी। दरवाजा ला खुल्ला कर देथो बेटी। हाँ। आजकल के जमाना खराब हे बेटी। कम से कम दरवाजा ला लगाए कर जाए करो। धान लुवई के दिन आगे, बनिहार चनिहार जाके, हाँ ओला बाबूजी। पता कर लूहूँ बेटी, हाँ अउ धान बाबूजी। ला लुवा लेते हैं। हाँ बाबूजी। अच्छा ये बता। हाँ बाबूजी। जमुना कहाँ नहीं दिखत हो? जमुना ला केहेस बाबूजी, हाँ। स्कूल गे, स्कूल ले आवत होही गा। देख बेटी, वो कॉलेज में गे हे। हाँ। अपन समय में आ जाए, अपन समय में जाए करे बेटी। हाँ बाबूजी। जवान लइका होथे ना तो माँ बाप ला बहुत दर्द होथे बेटी। ये जमुना ला पता करते बेटी। ए यमुना। बाबूजी। हाँ। का बात हे जी बाबूजी? आज तो एकदम तैं खुश नजर आत हस, का बात हे जी? अरे बात हे, ते खुश हे त महूँ खुश हों बेटी। हाँ बाबूजी। यमुना। हाँ। ते कॉलेज गे रहे बेटी। हाँ। समय में आए कर, समय में जाए कर। हाँ बाबूजी। अउ समय में आ तो मोला चिंता फिकर हो जाथे बेटी। हाँ बाबूजी। हाँ। का बात होगे गा? बात अइसे हे बेटी। हाँ। गंगा ह खेत में जाथे बेटी। अरे वो खेत में जाथे गा? पढ़े लिखे नहीं हे। हाँ। अउ ते पढ़े लिखे हस बेटी। हाँ, मैं तो पढ़े बर जाथों गा। अउ रविवार के छुट्टी रथे बेटी। आई छुट्टी तो रथे गा। मैं कहत रहे हों। हाँ। अरे समय के कोई जाने बात नहीं हे बेटी। हाँ बाबूजी। ते पढ़े लिखे हस। हाँ। हो सकथे नौकरी चाकरी वाला अगर मिल गे, ते नौकरी वाले घर चल देबे। अउ हो सकथे किसान आदमी मिल गे, ते किसानी वाले में जाए लगथे बेटी। हाँ बाबूजी। गंगा हा खेती किसानी के बारे में, हाँ। जानकारी हे बेटी। हाँ बाबू। ओकर सिन जाते कम से कम सीखते, अइसे कहत रहेंव बेटी। बाबूजी। हाँ। ते मोला काबर किथस गा? हाँ बेटी। बाबूजी, आज तो मोला तो पढ़ा लिखा के तैं मोला खेत भेजत हस बाबूजी। हाँ। त मैं खेत में जाके का करूँ गा? अरे बात अइसे जमुना, अरे खेत में जाके जइसे गंगा कमही, हाँ। वइसे बइठ के जाके तहूँ देखत रहिबे बेटी। अरे वक्त में काम आही बेटी। बाबूजी, हाँ। तैं कहत हस त सही बात हे। का होही, आज मैं दीदी सन ना, मैं खेत डाहर ले घूम के आ जाहूँ बाबूजी। ले जा बेटी। हाँ बाबूजी। हाँ। ए दीदी, अई ए का होगे, दीदी। का होगे या? अई सुनत हस दीदी, हाँ। बाबूजी कहत रिहिस या। का कहत रिहिस या? तोर बहिनी ना, खेत डाहर ले घूम के आ जातेंव, धान ह लुए के लइक होगे कहत रिहिस या। उसने त महूँ कहत रिहिस या, जमुना ला खेत, हाँ। डाहर ले घुमा के ला लेबे कहत रिहिस। हाँ दीदी। ले चल त जमुना। हाँ दीदी। ए जमुना। का होगे? मैं आया। हाँ। मैं तोर बारे में सोचथों जमुना। मैं जमुना तोर बारे में सोचथों या। तहूँ ह माँ के ममता ल नइ जाने जमुना, न महूँ माँ के ममता ल नइ जानँव। बाप कहन ते माँ कहन, हमर बाबूजी हे जमुना। हमन शादी के लायक हो गेन जमुना। हाँ दीदी। हमन शादी के लायक, कोनो डाहर ले सगाई जमुना त हमर शादी कर दिही या। तैं ह कइसन घर जाबे, का मैं कइसन घर जाहूँ जमुना? एकरे बारे में तोर बर सोचथों या। ए दीदी। का होगे या? एकदम तैं छोटी छोटी बात ला तैं सोचत हस दीदी। हाँ या। एमे सोचे के कोई बात नहीं दीदी। ये तो सब, ये अपन अपन किस्मत की बात हे दीदी। हाँ, बन जमुना। न जाने का तैं पढ़इया लिखइया घर चल देबे। हाँ। या खेती किसानी वाले घर चल देबे। हाँ, जमुना। या मैं पढ़इया लिखइया घर चल दूँ, या खेती किसानी वाले घर चल दूँ। एकरी बर तैं अब्बड़ सोचत रहत हस दीदी। हाँ, जमुना। सुनत हस दीदी। हाँ। आ तहूँ ह तोर माँ के ममता ला नइ जाने दीदी। नइ जाने जमुना। न महूँ मोर माँ के ममता ला नइ जाने। हाँ भैया। आज तैं ह मोला छोटे के ला बड़े करे हस, घाम के ला छाँव मिला हस। हाँ जमुना। दीदी, आज तैं अपन सौतेली बहिनी नहीं, बल्कि अपन बेटी बराबर रखे हस दीदी। हाँ जमुना। सुनत हस दीदी। हाँ जमुना। तैं ह न मोला खेत में ले जाके खेती किसानी काम के बारे में सिखाबे, अउ खेत ले आबो ना, त मैं तोला पढ़े बर सिखाहूँ। हाँ दीदी, जल्दी चल जा। मोला ना, एक ठन बात के याद आ गे। अई, का बात के याद आ गे? बरसात के दिन में, हाँ। ये हमर सियान दाई मन संग, हाँ। नींदे बर जात रहिथँव, त रंग रंग के सुआ ददरिया करमा गाथे, ले न दीदी सुना न या। तैं सुआ ददरिया सुनहूँ किथस या? हाँ दीदी। त हमला त नइ आय जमुना। ए दीदी, का या? तैं नइ सुनास ना, हम तोर साथ नइ जान। अई देखा तो बहिनी हो, सुआ ददरिया नइ आय केहेंव त जमुना रिसा गे या, एला मना ले। अई ए जमुना। अई सुनाबे ना। हाँ, सुनाहूँ जमुना। हाँ दीदी। ए जमुना, का होगे? मैं गाहूँ ना, त संग में तहूँ मोर संग गाय ल लगबे जमुना। तभे त मैं सीखहूँ दीदी। ले चल जमुना। हाँ, चल जल्दी चल या। कांटा खूंटी के रेंगइया, चिकन चाकर के रेंगइया दया, मया ले जा रे मोर गाँव के दया, मया ले जा रे मोर गाँव के, ओ दया, मया ले जा रे मोर गाँव के दया, मया ले जा रे मोर गाँव के। मया ले जा रे मोर गाँव के दया, मया ले जा रे मोर गाँव के, ओ दया, मया ले जा रे मोर गाँव के दया, मया चल, जल्दी चल या। भैया। बोलो भारत माता की। चलो गा संगवारी हो, ये तो बाबूजी मोला मेहनत से पढ़ा लिखा के मोला मास्टर की नौकरी में लगा दिस। अउ नौकरी में तो लग गेंव संगवारी हो, अउ मैं पैर भी खड़े हो गेंव, अउ मोला जीवन साथी के जरूरत हे। अउ बाबूजी तो मोला पहले से लड़की देख के आ गे हे, अउ जहूँ ते जहूँ संगवारी हो, लेकिन रास्ता तो मालूम नहीं हे। चलो आगे बढ़ना चाहिए, कोई भी रास्ता में मिलही, ओला पूछ लेना चाहिए। अरे, तो दो ठो रास्ता हे, अउ पूछे त कोन ला पूछों? अउ रास्ता में कोई नजर भी नहीं आथे। अच्छा, एक लड़की नजर आथे यार, ओला आवाज देना चाहिए। अउ ये बाई, लगथे भैरी तइसे लगथे यार। अब वो, भाई, काय गा, काय गा, काय गा? तोरे बाई हों तइसे, ए बाई, ए बाई। महतारी हो सनी कहाँ वो? ओ राम राम, मैं महतारी हो गेंव। सुखन पढ़े तइसे लगथे यार, मोला कहाँ जाने हो, दम कुछ भी विचित्र इंसान हे वो। आई काय गा? ए बता ते पढ़े लिखे नहीं हस का वो? कस गा, मैं पढ़े रहा, झन झन पढ़े रहा, तोला का मतलब हे गा? वाह। अरे यार, कइसे गोठियाथे? ए, एती आ तो। ए, काय गा? अच्छा, ये बता ते का काम करथस वो? आई, ए माई लोगन के बुता नहीं जानत होही का दीदी? सूत के उठना, अंगना दुआर ला बहारना, अउ ऐसे गोबर पानी में लीपना, अउ कचरा धर के ऐसे घुरवा म फेंक। त का मुरे फेंक देबो वो? त घुरवा खड़े होही त नहीं त जब सरकार ह गांव गांव साक्षरता में खोही त पढ़े नहीं जाते ते हो। कस गा, जब भारत सरकार ह साक्षरता अभियान खोले रहिस हे, हाँ। तिहाँ पढ़े लिखे जाते, त हाँ। मोर घर के बुता ला तोर डोकरी दाई करतिस का? एला बताना तो को बेकार हे, सुक्खा अड़ही तइसे लगथे यार एहा। कस गा? काय वो? जतेक बेर के आस, ततेक बेर के मार, चुटुर चुटुर मारत हस। हाँ। मुंशी, दरोगा, कलेक्टर अस, ते कोन हरस गा? हम तो मास्टर हन। नहीं, मास्टर में के दू ठन सींग। आई, एला कते कुकुर मास्टर बनाइस होही बहिनी? अच्छा, ये बताओ, कुकुर मन मास्टर बनाथे वो? देख एकर दिमाग भोकवी नहीं, कुछ भी गोठिया देथे। एकर ले पढ़े लिखे लागथे, डिग्री हासिल करबे, ते नौकरी पाबे, तो जे जुक्खा में का जानी भोकवी नहीं तो, भोकवा नहीं तो। कुछ के गोठिया। चल हट। चल जाओ ना। चल जाओ ना। चल जाओ ना। दुनिया भर गोठिया जाओ। भोकवा। जा, तोरा सन कई देखे हन। चल जा। दुनिया भर गोठिया भोकवी नहीं तो। आओ जा, जा। हम दूसरा कोई पूछ लेबो, रास्ता में मिलही तहू ला। ओ यार, कौन इतना बड़े रास्ता में दिखना भी चाहिए, इतना बड़ा रोड यार। ए, इतना भी रास्ता नजर भी नहीं आता आपको? ए जी। हाँ। एक तो तैं वो लड़की मन झगड़ा होत रहिस, अउ तैं आज मोला धक्का मारत हस। नहीं, झगड़ा नहीं होत, ओला मैं रास्ता ही पूछत रहेंव। का वो लड़की तैं कुछ जरूर बोले, एकर सेती ना, वो लड़की तोला गाली देत नहीं, ओला मैं रास्ता ही पूछत रहेंव, अउ कुछ नहीं बोला। रास्ता पूछत रहिस? हाँ। लेकिन कहाँ जाबे रास्ता पूछत रहिस? मोला जाना हे कमरौद। कमरौद? हाँ। लगथे वो कोई गांव से जात मैं वहाँ जात हूँ लड़की देखे ला। लड़की देखे बर? हाँ। लगथे आपके भाई बर होही? नहीं, ये मोर बर। तोर बर हे? हाँ। लगथे कुछ सर्विस में हे? मैं मास्टर में हूँ। मास्टर में हे? हाँ। अउ तैं कहाँ से आत हस? मैं आत हूँ लाटाबोड़ से। लाटाबोड़ से? हाँ। सुनत हस? हाँ। एक तो तैं कमरौद जाए के रस्ता ल देखे नहीं हस। हाँ। कई रस्ता में तो आज पहली बार आस ना। हाँ। तेकर ले तैं अतना दूर तैं कहाँ जाबे? हाँ। ये हमर पिरीत में जा। हाँ। अउ दाऊ कबे ना, ओकरा तोला दो झन लड़की मिल जाही। अच्छा, ये बता, हाँ? अभी घर में जाहूँ तो सबके घर मिल जाही दाऊ यहाँ? शायद अभी लड़की मन तो घर में नहीं होही। तो कहाँ गे होही? सुनत हस? हाँ। एक झन लड़की पढ़त हे, अउ एक झन लड़की खेती किसानी करत हे। अच्छा, ये बता, मिलही तो मिलही कहाँ मन? सुनत हस? हाँ। अब ये बात ला मैं तोर कर काबर छुपाऊं? हाँ। जे लड़की संग झगड़ा होत रहिस ना, हाँ। वो मोर बड़े दीदी हरे, अउ मैं ओकर छोटे बहिनी हरंव। अच्छा, अब समझ आइस। वो तो ओकर दिमाग पे गोबर भरा हे यार, ओकर संग बात करना सुक्खा बेकार हे। लड़की हो, मोला संगवारी हो, मोला लड़की चे पसंद आगे। ए, सुनत हस? हाँ? कल ठीक 10 बजे बाबूजी ला चाचा जी ला भेजत हूँ। कल ठीक 10 बजे? हाँ। तोर बाबूजी चाचा ला हमर यहाँ भेजत हस? हाँ। पगली हो गे वो, जमुना दुखाई पगली हो गे। मोला ना, तोर ऊपर कोई विश्वास नहीं हे। काबर? सुनत हस? हाँ। आजकल घरों घर मोटरसाइकिल हो गे हे। वो तो हो गे हे। अउ लड़की देखे के नाम से ना घर से निकल जाथे। हाँ। अउ लड़की इहाँ से खाना खा के आथे। हाँ। अउ फिर वापिस नहीं जाए ना, एकर सेती ना मोला तोर पर कोई विश्वास नहीं हे। नहीं हो, खाने पीने वाला सगा नोहन। मोला ना तोर वादा म कोई विश्वास नहीं हे। नहीं हे ना? हाँ, कोई विश्वास नहीं हे। चल मामा। हाँ भांचा। मोर नाव के गोदना गोदा ले पहिली हाथ मा। मोर नाव के गोदना गोदा ले पहिली हाथ मा। झन छूटे कभू ओ, झन छूटे कभू ओ, तोर हाथ ले मोर हाथ हा। मोर नाव के गोदना गोदा ले पहिली हाथ मा। मोर नाव के गोदना गोदा ले पहिली हाथ मा। सूरज हा किरण ला छोड़े, चंदा छोड़े आकाश वो। फूल चाहे भौंरा छोड़े, झन छूटे संसार। सूरज हा किरण ला छोड़े, चंदा छोड़े आकाश वो। फूल चाहे भौंरा छोड़े, झन छूटे संसार। माया पुरिया बनाबो, अंधियारा ला लगाबो। माया पुरिया बनाबो, अंधियारा ला लगाबो। हम संग चलो संसार मा। ए, सुनत हस? का होगे? कल ठीक 10 बजे। हाँ। मैं बाबूजी ला, चाचा जी ला भेजत हूँ। ठीक हे ना? वाह, धोखा तो नहीं होय ना? नहीं होय। ठीक हे ना? मोर नाव के गोदना गोदा ले पहिली हाथ मा। मोर नाव के गोदना गोदा ले पहिली हाथ मा। झन छूटे कभू ओ, झन छूटे कभू ओ, तोर हाथ ले मोर हाथ हा। मोर नाव के गोदना गोदा ले पहिली हाथ मा। मोर नाव के गोदना गोदा ले पहिली हाथ मा। मोर नाव के गोदना गोदा ले पहिली हाथ मा। दीदी, ए दीदी, दीदी, तैं मोला खेत में लानेस या, अउ तैं छोड़ के कहाँ चल दिस? जात हँव घर में जाके बाबूजी ल बताहूँ। बाबूजी, ए बाबूजी। बाबूजी, आई दीदी घर में नहीं आहे गा? Hello, hello, hello. बाबूजी, आई दीदी घर में नहीं आहे गा? अभी तक से गंगा तो घर में आए नहीं हो। बाबूजी। हाँ। दीदी मोला खेत में लेग लिस गा। हाँ बेटी। छोड़ के आगे बाबूजी। तोला खेत में ले गे गंगा अउ छोड़ के आगे? त गा। तो वो कहाँ गे, अभी तक से घर में नहीं आए हो? जानबो गा, लेकिन हमला खेत में छोड़ के आगे गा। हाँ, तो का होगे बेटी? अरे छोड़ के आगे, कन्हो जगह संगी साथी कर बैठे होही हो। बाबूजी। हाँ। आज एक ठन मोर से बहुत बड़ी गलती हो गई बाबूजी। ऐसे कौन सा गलती हो गई जमुना? बाबूजी, हाँ। मैं दीदी के बारे में सोचथों गा। सही बात हे बेटी। बिचारी पढ़े लिखे नहीं हे। हाँ। का ये पढ़इया लिखइया गा चल दिही? हाँ। या खेती किसानी वाली गा चल दिही? हाँ बेटी। सेती मैं दीदी के बारे में सोचत हंव बाबूजी। सही बात हे जमुना। सुनत हस बाबूजी? हाँ। एक झन ना लाटा बोर्ड के लड़की देखइया आवत रहिस बाबूजी। अच्छा। वो मोला कमरौद जाए के रास्ता पूछत रहिस। अच्छा। मैं कथंव, "अतना दूर तैं कहाँ जाबे? हाँ। ये हमरे पिरीत में जा, अउ तोर लान ले बाबूजी।" अच्छा। त ठीक 10 बजे ना अपन बाबूजी, अपन चाचा ला हमर यहाँ भेजहूँ कहे गा। अच्छा, ठीक हे ना बेटी। हाँ। शादी के योग्य तो हो गे, मोला शादी तो करना हे बेटी। सुनत हस बाबूजी? हाँ, का हो वो लड़का ना, वो दीदी देखे हे, अउ लड़का सन बात भी करत रहिस गा। अच्छा, गंगा ओला देखे हे? हाँ। अउ ओकर से बात भी करे हे? हाँ। अच्छा, ये तो बने की बात हे बेटी। सुनत हस बाबूजी? हाँ, का होगे बेटी? अब वो लड़का ना गा। हाँ। मास्टर हूँ कहत रहिस गा। अच्छा, भारी खुश हस बेटी। हाँ, बाबूजी। मास्टर हे? हाँ। अब वो आहूँ कहे हे वो? बाबूजी। हाँ। आज ठीक 10 बजे ना हमर यहाँ आहूँ कहे गा। अच्छा। सुनत हस बाबूजी? हाँ। दीदी अपन सहेली मन घर बैठे होही ना, मैं वो जल्दी से बुला के ले आथंव बाबूजी। ले जल्दी बुला के ले ला बेटी। हाँ, मैं जल्दी से आ जाहूँ बाबूजी। हाँ। वाह रे जमुना दुखाही, ते दीदी के बारे में सोचत हंव कहत हस, ते मोर बारे में का सोचबे रे जमुना दुखाही? ते ह ओ लड़का 10 बजे बुला हस, मैं 8 बजे सगा खोज के लाहूँ। देख कइसे कहत हे, कस ओ दीदी हो, ओ मास्टर बाबू सन झगरहूँ का, मोला पसंद, अइसे नहीं कहत हे, दीदी ला पसंद नहीं करही, मोला पसंद करही कहत हे। ते ओ मास्टर बाबू ल पसंद करेस रे जमुना दुखाही, त महूँ तोरो बर अइसे सगा खोजहूँ, ते हाथ के लुलुआ, गोड़ के टेड़गा, अबक तबक मरइया रहे, तइसने सगा खोजहूँ। जात हंव सगा खोजे लिया। डोकरा के देखेंव दाई, डोकरा के देखेंव मैं सियानी वो, गुन ल भइगे, डोकरा के देखेंव मैं सियानी, डोकरा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव दाई, डोकरा के देखेंव मैं सियानी वो, गुन ल भइगे, डोकरा के देखेंव मैं सियानी, बुढ़वा के देखेंव मैं सियानी। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।